सिर्फ आदेश करियो कि अपने कहनाइ की छै बाबा। हरि सेवक। हाँ महाराज। 7 दिन 7 रात केल भूखल ब्राह्मण। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर बैठल छ। महाराज। अगर मर जबा हरि सेवक तो तोरा ब्राह्मण पद लिखता। सरकार, बात एक कह दे छी कि हम जात का धर्म जाति डोम से सरकार। अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे, अगर भटक के हम दरवाजा चल लिए सरकार तो पटना नगर में 12 बरन बसैया। अपने जे जे भोजन करबे, जिनका दरवाजा पकड़बे, हम अपने के भोजन करा देबे सरकार। आइए आप भगवान के दरबार में चंदन ठेकेदार जी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 51 रुपए से दान भेजे हैं। जय हो चंदन बाबू ठेकेदार साहब की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। हे यो नारी नहावैयो ब्रह्मा नहावे। ब्रह्मा जी नहावैयो विष्णु नहावैयो। विष्णु नहावैयो ब्रह्मा नहावे। भोला जी अकेले बचल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए में कोई कोई नहाए। रम नम के हेलो हेलो हेलो, ए भाई, थोड़ा बेस बढ़ाओ, आवाज भी उठा दो। Hello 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 hello, check check 1 1 hello. गुरुदेव। आब लगै छ हमर प्राण नहीं बचता। सरकार, अपने के बार बार कर रहल छी गुरुदेव कि अपने जे भोजन करबै सिर्फ आदेश करियो, अपने के शरण में हरिदास हाजिर छे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। जल्दी भोजन करवा हरि सेवक। महाराज, अपने के बार बार कहै छी, अपने आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। भोजन करा देबो ना? महाराज, हरिदास के एहि संसार में नियम छै सरकार, जे हरिदास के दरवाजा पर भूखा नंगा भिखमंगा जे आबै छै सरकार, वापस नहीं जाइ छै सरकार। अब भगवान के दरबार में महान दानी बाबू पूरन पोदार और किरण कुमार, इन दोनों ने भगवान के दरबार में शानदार 101 रुपए से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। अरे दानी बाबू के, दानी बाबू के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी बाबू के मनसा दियो ने पूरा हे सरस्वती माँ। हे सरस्वती माँ, हे भगवती माँ, हे सरस्वती माँ। ये सरस्वती माँ, ये भगवती माँ, ये गौरी माँ। दानी के, दानी के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी बाबू के मनसा दो ने पूरा हे सरस्वती माँ। दानी के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी बाबू के मनसा दियो ने पूरा हे सरस्वती माँ। दानी बाबू के मनसा दियो ने पूरा हे सरस्वती माँ। डोम ढेर कालम टका छिटलकै तऽ डोम है अभी छै सामी। हाँ हरिनिया। वाला। और के लाल रे हे हे हरिनिया, आय देखो मालिक त पूरा खुश छ है। हरि सेवक। आय त आय दारू पी के त हम फूल भए जेबै। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। की कहला तू भोजन करा देबो? हाँ हजूर, जरूर भोजन करा देबै। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर विश्वास नहीं से कि तू भोजन करा देबो। महाराज, अपना के बार बार कहै छियै गुरुदेव के अपने सिर्फ आदेश करियो। हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तू सत्य नहीं करबो, तब तक हम तोरा से भोजन नहीं मांगबो। महाराज, अरे गुरु चेला में की सत्य होइए गुरुदेव? सत्य होइए। हरिनिया। हाँ स्वामी। गुरुदेव कहिए कि हरिदास सत्य करो। स्वामी, सतकाला नहीं तो भूखल महात्मा बाबा छे दरवाजा पर मर जेतो ठीक ब्राह्मण। छै हरिनिया, सत्य कह लियो। आए। एक साता करियै हे स्वामी जी, सामने है तो सरवा यका। हे एक साता करियै हे स्वामी। एक साता करियै स्वामी। दुई साता करियै हे स्वामी ना। दोसर साता करबै हे जौआ। मुनि बाबा के साथ आता हो, सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान बोल जनन। तोहरा से चलो हो करब। नरक होई बास हो। हे तोहरा से चलो करब। तोहरा चला हो करब। तोहरा चलो हो करब। तोहरा चला हो करब। कर्म होई तैया हो, सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान बोल जनन। महाराज। हरि सेवक। अपने के संग साथ में हरिदास है सत्य क्या लेलके गुरुदेव? सत्य करना छो हरि सेवक। हाँ महाराज। अगर सत्य से बेसत्य है वो तो नरक वास है। महाराज, अपने से सत्य क्या ले लिए गुरुदेव? तो हमरा भोजन करे वो? हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर ये गुरु महाराज के मधुमांस भोजन लिखैया हरि सेवक। ए हरि सेवक। हाँ सरकार। अब ये चौकी के लोग। महाराज, इस संसार में बहुत संत के देखलिए सरकार, लेकिन अहाँ एहन संत नहीं देखलिए सरकार कि संत भा के अपने मधुमांस के भोजन मांगे छे गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तू मधुमांस नहीं खिलेबो तो हम जा रहल छे। महाराज, बाबा, अपने से सब केले छी गुरुदेव, अपने के मधुमांस के भोजन ही हरिदास जरूर करे थे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। लेकिन शर्त एक बाबा। गोस्वामी जी रामचरित मानस में लिखलखिन है कि कारण कवन नाथ मोह मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे नाथ, बड़ा अजब के बात अपने कर लिए। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर हम रामायण सुने ले नहीं एलियै। ठीक से सरकार जब अपने मधु हमरा मधु मांस भोजन चाहिए। ठीक से हजूर। सब कहने जो हरि सेवक। अपने मधु मांस के भोजन मांगले तो हरिदास अवश्य करा देते गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक से सरकार, अपने हरिदास के टुटली मड़ैया में तब तक आराम करियो बाबा। स्वामी। हाँ हरिमिया। भगवान कत स्वामी। हाँ। मधुमांस भोजन करैभो। हरिनिया, तू घबरावा नहीं इतना टा बात ले हरिनिया। हे हे हरिनिया, चलो चलो सूजागंज बाजार में इमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैये। हरिनिया। हाँ। चलो चलो मधु मांस। गुरु महाराज की जाने गले मधु मांस से की खस्सी के मांस से। गुरु महाराज के मांस लब के भोजन करा दिए। बाबा जानते नहीं ने? बाबा तो दरवाजा पर बैसलिए। ठीक छै, चलू स्वामी। ठीक से चलियो। आए ए है चाला चाला ये स्वामी ना, बिया हुआ जइबै हे आजुदी सूजा हे। ए हो राम राम बटिया से बटिया चलल सूजा कानये बाजा। अब भगवान के दरबार में पूरन पोदार जी, मिट्टू कुमार जी दोनों मिलकर भगवान के दरबार में शानदार 101 रुपया से दान भेजने के लिए। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आए दानी की पुकार है। दानी की पुकार है, भारी अत्याचार है। आज मेरे दानी बाबू तेरा इंतजार है। आज मेरे दानी बाबू तेरा इंतजार है। सब हम बैठे पर बरियोना कोई नहीं बोलबैया। सिर खींच रहा है दुशासन कोई नहीं सहैया। द्रौपदी की पुकार है, रानी की पुकार है, भारी अत्याचार है। आजा मेरे मुरली वाले तेरा इंतजार है। आजा मेरे मुरली वाले है। आजा मेरे दानी बाबू तेरा इंतजार है। स्वामी। हाँ हरिनिया। कहलो सूजागंज बाजार में खसी पठाक के दुकान लागल। हे हे हरिनिया। उ तो दुकान बंद भए गेलै। आइ लागैया सूजागंज बाजार उदास भी लागै छै हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया। दुकान तऽ बंद छ। एहो छान हमला कमला दुनु भाई। ओना कतऽ होता छै चूड़ी के दुकान। ए हमला कमला। इसमें आवाज दीजिए थोड़ा सा। ए हो छान हो। हेलो, ए केकरा हाथ दै छी रे? के छे रे? अरे के छी रे? के बतावा वना से चिकरै छी रे? एक तो हम बता छियै तो हमरो से बेसी बता छै लागै छै। अरे छी बता, तू दोसर के बता बनबै छी रे। अरे। ए। अरे छोड़ा, अरे तू संग में ककरा ला के लिए एते बड़ी रात के रे? ए हो भाजी। तू जाने छो भाजी हरिदास ने रात है छै ने दिन है छै भैया। एगो बात कहै छियौ। हाँ। एते बड़ रात के जे तू कनिया के लगा घूमै छी बाजार में, ई नीक काम करै छी? एक बात जान लो भैया। की भेलो रे? ए हो जीवना के साथी न भैया जी, हमरो हो दुनिया हो छियै। आबो। हमरो हो दुनिया हो भैया जी। भगवान के दरबार में Mayank musical group R K Sinha भगवान के दरबार में शानदार 51 रुपया से दान के लिए। जय हो मयंक बाबू की जय हो, उनकी म्यूजिकल ग्रुप की जय। ए उठबो तऽ कथी छियै? हमे नहि उठेबो। ए। उठबो ने, हमरा डर लागै छै किछु। ए मर्द, टका हे रे, हे रे, एते बड़ी रात के बाजार में टका बिछेली रे मर्द, हे रे। ए बता। भैया। हे रे, बता, भए गेली हंसै छी रे? एक बात जान लहो भाईजी। की भेलो रे? एहि रास्ता से लागै छै कोई सेठ साहूकार के मुर्दा गेलै ये। मुर्गा? हरिनिया बहुत टका समेट लेल हो। मुर्दा रे? हाँ भाईजी, लागै छै टका लुटै ने, लुटै ने, लुटै ने, लुटै ने। हे रे, एगो बात हम पूछै छियौ, एते की करै एली बाजार में रे एते बड़ी रात के? हे हो भाईजी, जानै छो? की भेलो रे? कि हरिदास कन कोई अभ्यागत आबि गेलै भाईजी। से की भेलो? हे हो भाईजी। हाँ। कमला कमला के यहाँ जाइ छै। हे रे। हाँ। केकर नाम लली रे? अमला कमला दोनों भाई के। अलमा कलमा रे? हाँ भैया। ए रे, उ तऽ कखनिये चलि गेलो। हे, उ देखी तऽ, उ जे जा रहल छै वएह छियै। उ ए, उ बकरी जे घीचने जाइ छौ। कने हो? आए बड़े, हे बड़े। ए हो, ए भाजी, ए अमला कमला, लागै छै बकरी घिचने जा रहल ये, जा रहल। ए हो, बकरी मर जता। नहीं मानबो। ए रे, आब उ लौट के नहि एतौ। आप कहिए हरिनिया, नहीं एतै लौट के? स्वामी। हाँ हरिनिया। आप कौन बुझ लगे हो स्वामी? हे हे हरिनिया, आप तो हमरा दिमाग से कोई बात काम नहीं करैये। आप कौन बुझ लगे हो स्वामीनाथ? हरिनिया। हाँ। जब सूजागंज बाजार चललिए रे हरिनिया, हाँ स्वामी। त रास्ता में नदी तालाब जे बहे रहे, हाँ। एक मुर्दा के देखलिए भासल चल जाए रहे लाश के। स्वामी। हाँ। वो नदी किनार में कहिया कहाँ के मुर्दा फेंकल हेतै स्वामी? हरिनिया, अभी जो तू पैसा बेचलो है, हाँ। अभी तुरंत लाश फेंक के गेले ये। चलो चलो, वही में से अच्छा अच्छा मांस तलाश लेबै आ गुरु महाराज के भोजन करा देबै। स्वामी, जल्दी चलो। ठीक छै। चलो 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 हे स्वामी। अपनो हे दुआर रे। हे चलो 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 स्वामी। चला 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 बियौआ। चलो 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 ये स्वामी। चला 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 बियौआ। नदिया के किनार हो, सिया रामा बोलो। हरि नाम बोला भगवान हो नारायण हरे। हे स्वामी। हाँ। और नया। एने एने एहि पर सामी एहि पर हाँ, बोलो ने एहि पर नहीं। हे हे कतौ नदी बहि रहल छै कहाँ लहास छै बिंदु एहि पर लिख। रुको ने हमरा खोजल दे ने हटो ने हटो ने स्वामीनाथ हे हे हमरा पानि में तू नहि देबऽ घुसै लए की पानि तऽ बहि रहल छै स्वामी हटो ने हम खोज लै छियै ने खोज हट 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 हे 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 लागै छै अधमरै रहे के फेंक देलकै है आहि रे बाप कोन विपत पड़लौ रे ककरो कुछ कोई एक्सीडेंट भेलो रे हे रे हे हो हाँ लागै छै पेट में कुछो छै हाँ बाप बाप रे बाप जगह जो हर मन तऽ की होइ छै जे यही बतिया लागते ने एक बेर दए के देखा तऽ जते रहि जेतै मार जते रहि। अरे मार ना की छियै देखो चेक कर स्वामी ए जे चुप कहै छै, ग्रम। स्वामी हाँ हरिणिया जिंदे तऽ नहि छै सनफी सनफी हे हे सनफी हमरा की लागै छौ जानै छौ की एकरा कोई मुड़ी मचारि के फेंक देलकै स्वामी आय सनफी सार तऽ नहि पीने छै अरे ए अरे जो भेज दे तऽ भगत कोन खाय ते भोज जो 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 फरसाही में भोज होइ छै खइहे हे रे अरे हे अरे मयन कन जाओ रे लड़का रे जो ने ऑर्केस्ट्रा देखे रे लड़का हे हे सारा ई कठुए आ गेलै ठंडा जे छै लागै छै स्वामी मरि के कठुआ गेलै आहा लत ने दिए दबिया दबिया लाबो ने दबिया देखियो ने दबिया देबै दबिया बाबा बाबू लाई छै बज्जर गिरतो है स्वामी हाँ हरिणिया स्वामी मरल छै आय हे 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 तोहर चाल बड़ा छौ तोहर छौ बुझल ने तोरा जलाने वाला लक्षण नहीं छौ हट कोनो भी चीज में भैया केहन जलाने छै भाई स्वामी हाँ तोरा डर होइ छै स्वामी मरल छै हे देख हे हे भोटी निकल जेतै होबा जेना के हम चलतै ने कोनो दका भोटी निकल जेतै फटाक हरिणिया दबिया लावा दबिया लावा जल्दी सिना हला काटो स्वामी हे हो काटिए।